अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अव्हां ॾिसी रहिया आहियो SS न्यूज़ ऐं आऊं आहियां आयशा सजाद। नाज़रीन, हाणे हिकु नज़र मक़ामी ख़बरुनि ते। नसीराबाद तालके वारह तालके जे वाहन तोड़े शाखुनि में ज़रई पानी जी हथरादू खोट ख़िलाफ़ पानी जदोजहद कमेटी पारां कन्वेनर सिंगार डोनारी एडवोकेट यूसुफ पतूजो ऐं ॿियनि जी अॻवानी में पब्लिक पार्क में अलामती बुख हड़ताल जारी रखी। एहतजाज कंदड़ आला अदलिया खां मुतालबो कयो त जल्द ज़रई पानी फराहम करे वधीक परेशानी खां बचाए वञे। रानीपुर भरिसां खोड़ा पुलिस हथां मुबैना मुक़ाबले में क़त्ल कयल सोबत कलोड़ो जे वारसनि क़ौमी शाहरा ते लाश रखी धरणो हयो। एहतजाज कंदड़ SSP खैरपुर खां मुतालबो कयो त जड़तो मुक़ाबलो कंदड़ पुलिस एहलकारनि ख़िलाफ़ कार्रवाई करे इंसाफ़ फराहम कयो वञे। वाही पांधी पुलिस जी मंशियात फ़रोशनि ख़िलाफ़ कार्रवायूं जारी आहिनि। SHO वाही पांधी कुर्बान कलोड़ो जो चवणु आहे त ॻुझी इतला ते मंशियात फ़रोश लालू जमाली खे गिरफ़्तार करे लॉकअप हवाले कयो वियो आहे। मंशियात फ़रोशनि खे कंहिं बि सूरत में बख़्श न कयो वेंदो। काज़ियाबंद में पानी जी हथरादू खोट शिदत इख्तियार करे वई। रोहिड़ी कैनाल, मलवाह शाख, मीर रुकन शाख समेत 7 शाखुनि में पानी न हुअण सबब इलाइक़े वासी तोड़े आबादगार सख़्त परेशान आहिनि। शहरी आबादगारनि आपाशी खाते जे वज़ीर खां मुतालबो कयो त पानी जी हथरादू खोट ख़त्म करे वधीक परेशानी खां बचायो वञे। DIG सखर जावेद सोनहारो कॉन्फ्रेंस हॉल में हिकु रोज़ा मुनक़िद कयल ट्रेनिंग वर्कशॉप खे ख़िताब कंदे चयो आहे त बुनियादी इंसानी हक़ तहफ़्फ़ुज़ इंसाफ़ जी फराहमी लाइ पुलिस जो नुमाया किरदार रहियो आहे त जीअं मुआशरे में अञा बि वधीक बहितरी आणे सघिजे। कश्मीर भरिसां गुज़िरियल ॾींहुं BS फीडर में ॿुॾी वियल नौजवान जो लाश हथ कयो वियो आहे। गुज़िरियल ॾींहुं BS फीडर में विझंदे ॿुॾी फोत थी वियल 18 वरहनि जे नौजवान रहीम यार ख़ान वासी सादिक भट्टी जो लाश इलाइक़े वासियुनि हथ करे वरितो आहे। इतला ते पुलिस वाक़े वारे हंधि पहुची फोती जो लाश तहवील में वठी अस्पताल मुंतक़िल कयो, जितां ज़रूरी कार्रवाई बाद वारसनि हवाले कयो वियो। टंडोबागो में नांग जे डंगण सबब ॿाड़ो फोत थी वियो। बदीन जे शहर टंडोबागो भरिसां ॻोठ जान मोहम्मद चांडियो वासी 9 वरहनि जो ॿाड़ो दिलशाद चांडियो घर भरिसां ज़हरीले नांग जे कखण सबब ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे पहिरीं टंडोबागो अस्पताल मुंतक़िल कयो वियो, जिते नांग जे ज़हर जी वैक्सीन मौजूदु न हुअण सबब बदीन इंडस अस्पताल मुंतक़िल कयो पियो वियो त ॿाड़ो जिस्म में ज़हर फैलजण करे फोत थी वियो। ॿिए पासे अस्पताल में ज़हर जी वैक्सीन न हुअण जो डायरेक्टर जनरल हेल्थ हैदराबाद नोटिस वठंदे जांच जो हुकुम ॾेई छॾियो आहे। हैदराबाद प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे मेयर हैदराबाद काशिफ शोरो जो चवणु हो त ईद उल अज़हा जे सिलसिले में हिकु ऐप मुतारिफ़ कराए चुका आहियूं। उन मुहिम में 1500 खां मथे मुलाज़िम पंहिंजा फ़र्ज़ सरअंजाम ॾींदा। हुन चयो त शहर में सफ़ाई लाइ 3 स्पेशल कंप्लेंट सेल पिणु ठाहिया विया आहिनि। कंहिं बि शहरी जी शिकायत ते अधु कलाक में रिस्पॉन्स ॾिनो वेंदो। बरसाती पानी जी नेकाल लाइ पंपिंग स्टेशन लाइ DG वासा सां सलाह कई आहे। लोड शेडिंग फ्री करण लाइ हेस्को खे दरख़्वास्त ॾिनी वई आहे।